गाइज मु चिंटू आपन को स्वागत कर मोर यूट्यूब चैनल चिंटू बाइक रिपेयरिंग। चलते आज टॉपिक अच्छी आम कथा जुपिटर स्कूटी मुझे इंस्टॉल करा जाऊँगी CDI। मनकर आपन भी यूज कर जुपिटर स्कूटी आपन CDI की कटि जाइए खराब हो जाइए किसी भी समस्या अच्छी आपन भी चाहूँगी आपण CDI टाक चेंज करने आपन भी जानते TVS ओरिजिनल CDI coil केते प्राइस आसुची आपण भी जानते चलतु से प्राइस आज आपन को कहमी आपन भी आनिकी जेन्युइन लगे पारे। चलतु मु मार्केट रू आनली मते केते बजेट पड़ला से विषय रे कथा पड़िया देखा प्राइस केते अच्छी देखु मु ऑलरेडी लगे जाइए CDI coil देखु ये नुआ CDI देखो ये मो पुराना